नहीं तो वो साहब गंगा सिंह जी डॉक्टर वाली बात है, भाई गयो कोई डॉक्टर कने। अरे। अन डॉक्टर ने कह्यो, डॉक्टर साहब, मारे एड़ा चश्मा बणाओ, जको मने कोई डबल चीज दीहे। डॉक्टर यूं चश्मा थोड़ी बणावे, डॉक्टर आंख देखी मशीन हूं नी, 1 नंबर, पौणो नंबर, 1.5 नंबर, आधो नंबर, जेड़ो कास्ट लागतो, एड़ो फ्रेम में फिट करवे, ऐनक बणान दिया। भाई आंखों माथे लगान गयो बाजार में, घंटे एक फिरन आयो पाछो, के डॉक्टर साहब, अजी बराबर मने नहीं दिखे। डॉक्टर मुनीम ने कहे रे, फ्रेम मों काच निकाल दे बारे, 1 नंबर बढ़ान बीजा काच चढ़ा। जय हो। 1 नंबर बढ़ान बीजा काच लगान वे ऐनक बणान दिया। भाई आंखों माथे लगान घंटे डेढ़ एक बाजार फिरन पाछो आयो, के डॉक्टर साहब, अजी मने बराबर दिखे कोनी। डॉक्टर ने साहब री आई, डॉक्टर कहे रे मुनीम ने, फ्रेम मों काचड़ा बारे बाळ दे, अने इने मों दूरबीणी रे काच फिट कर दे। जय हो। हमें दूरबीणी रे काच रो ईश्वर साहब वे कोई ने कायदो, डबल चीज दीहे के। ते जणो भाई गयो आंखों माथे लगान बाजार में, धके कोई अंगूरों रो गाडो भरियोड़ो, जो वो के, ए भाई, ये ढबूड़ा कहूं भाव है रे? उणे कहे रे, बैरी ढबू कोनी, अंगूर है, कनेक्शन कटियोड़ो, धके हाल। और धके गयो जो नींबू रो गाडो भरियोड़ो, नींबू वाले ने के, भाई, ये खरबूजा कहूं भाव है रे? उणे कहे रे, बैरी खरबूजा कोनी है, नींबू है, नींबू। वो के, मने दीहे कोनी, बेटे कमीज रो कॉलर झालियो। लड़ीजण ढूका, लड़ते रे आंखों माथूं वे चश्मा नीचा पड़िया। हाँ। अन भाई शौक नो एड़ो न ऊभो। उणे पूछे नींबू वाले ने, भाई साहब, हमार अठे ऊभो तो खरबूजा वालो कठे गयो? उणे कहे रे, बैरी कुण खरबूजा वालो तो हूँ ही, और नळा दे दे गाभा फाड़ दिया। जय हो। तो मारे युवा मित्र पढ़िया लिखिया इयों ठा, इंग्लिश में के, All have the eyes but few vision। आंख तो सबने पाई है, लेकिन नजर किसी किसी ने पाई है। जय हो। जणो के आंधळो आरसी ने क्या करे, क्या करे मूर्ख माळा। माळा। अरे गाफल तस्वीरों ने क्या करे, ज्यांरे घट में घोर अंधेरा। अंधेरा। अरे बर्तन धोई वस्तु बोरी है, ज्यांरो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। आवे। फिर महात्मा डूंगरपुरी जी महाराज कहवे कि पाप पदम सुरता बावळी, झूले मस्त दीवाना। दीवाना। और लहर लागी है गुरु रे नाम री, जद असमान ठहराणा। ठहराणा। अरे बर्तन धोई वस्तु बोरी है, ज्यांरो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। आवे। फिर महात्मा लिखे है, बिना फरजंद कैसी मावड़ी, किस विध आवे पौना। पौना। जिण माँ आपरे बच्चे ने जन्म दियो है। अरे। और नैनो टाबर रोई तो है ठाकुर साहब आवे कोनी, पौनो आई। हाँ। उणे माँ रे थण में दूध आई। आई। अरे खुद रो टाबर नी जणियोड़ो तो उणे पौनो नहीं आवे। नहीं आवे। अपने कहवत है मारवाड़ में, हेत बिना पौनो नहीं आवे। अरे वो प्रेम नहीं कह्या करे, क्योंकि प्रेम बिना पौनो आवे कोनी। कोनी। बिना फरजंद कैसी मावड़ी, किस विध आवे पौना। पौना। अरे बाबो डूंगरपुरी बोलिया, संतों भाई सही कर लेणा। लेणा। अरे बर्तन धोई वस्तु बोरी है, ज्यांरो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। जय हो। फिर महात्मा लिख्यो है। अरे। आज सूं लगभग 275 वर पहला। खमा। नागौर जिले में चैनार बुड़की गांव है। अरे। जिण गांव में एक रामूदास कर भगत हुआ। अरे। जिकों रे घरे एक संत रो जन्म होयो। होयो। और जाति